लाइक कयो ऐं सब्सक्राइब कयो असांजे हिन ऑफिशियल टीवी खे त जीअं असांजे वीडियो जी हर पहिरीं नोटिफिकेशन तव्हां ॾे जल्द खां जल्द पहुची सघे। मलाखड़ा टीवी सब्सक्राइब करण न विसारींदा ऐं लाइक करण न विसारींदा ऐं ॾिसण न विसारींदा। मीर हसन सोलंकी सां गॾु। अस्सलाम वालेकुम व्यूवर्स, मां आहियां तव्हांजो पंहिंजो पहलवान सैयद अयाद अली शाह बुखारी ऐं मूंसां गॾु मौजूदु आहे मीर हसन सोलंकी ऐं सिंध जे नाले वारो फ़नकार, तमामु बहितरीनु फ़नकार, मौला साईं सलामत रखे। असांजो पिणी प्यारो दोस्त आहे, भाउ आहे, मोहतरम जनाब मास्टर अली हसन सोलंकी साहब ऐं उन्हनि सां गॾोगॾु असांजी सिंध जी भलोड़ फ़नकार जंहिं बाक़ाइदा पूरी सिंध में हिकिड़ो नालो माणियो अॼु ॾींहुं सूदी, उहो असांजी दिलियुनि में ज़िंदा आहे, असांजी यादुनि में ज़िंदा आहे। मरहूम फौज़िया सुमरो जो भाउ आहे हाजी सुमरो साहब, उहो बि असां सां गॾु मौजूदु आहे ऐं उन सां गॾोगॾु मुंहिंजो पिणी प्यारो दोस्त आहे मोहतरम जनाब मुमताज़ मक्सी साहब, उहो बि असां सां गॾु आहे ऐं असां हिन वक़्तु मौजूदु आहियूं टंडो मोहम्मद ख़ान में ऐं पीर हैदर शाह बुखारी रहमतुल्लाह अलैह जे मेले जी ड्यूटी ॾियणु आयासीं, सलामी भरणु आयासीं त वरी संगत सां जेको सो दुआ सलाम थी वेठासीं, कचेरी कईसीं असांजा पुराणा दोस्तनि। वरी असां सोचियोसीं त तव्हांखे बि जेको सो इन संगत जो इंट्रोडक्शन कराए छॾियूं, छो जो असां जॾहिं जॾहिं वेंदा आहियूं उते तव्हांखे ख़बर त असां तक़रीबन पूरी संगत तव्हांखे ॾेखारींदा आहियूं। मौला साईं सलामत रखे मीर हसन सोलंकी खे, जो असां अॼु पूरी दुनिया में जेका परिसदार आहिनि उन्हनि सभिनि खे असांजी इहे यादूं असांजे कैमरनि में कैद थियल मंज़र ॾेखारे थो। वॾी महिरबानी कुर्बानी। दरगाह इस्माइल शाह रहमतुल्लाह अलैह जे पांदीरनि खे ऐं मुंहिंजे भाइरनि पहलवाननि खे मुंहिंजी तरफ़ां अस्सलाम वालेकुम या अली ऐं ॿी ॻाल्हि इहा त आऊं बेर थोराए थो मोहतरम जनाब ख़ैर मोहम्मद भरोई साहब जो मौला साईं करोड़ों ज़तन सां नवाज़े मलन जो पार्कू आहे ऐं बाक़ाइदा तमामु बहितरीनु मुक़ाबला कराईंदो आहे। जेको मेलो तव्हां ॾिसो पिया, मलाखड़ो ॾिसो पिया, इहे सभु अला ख़ैर मोहम्मद भरोई साहब जूं महिनतूं आहिनि ऐं उनजे फर्ज़ंदनि जूं, उन्हनि जे दोस्तनि जूं। वॾी महिरबानी, मौला सलामत रखे। बाबा हिन लगी हुजे रात जी असांखे भाई वाह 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 बाक़ी तो सोनो सोनो जो रात जो आयो फर्क करी रात में जी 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 वाह आवाम जी दिल में हलचल पैदा अब लाना असलम आई हसी जटले का बिल्कुल सेवा कर दिया बाकी तैयार कर दिया बुता आई जावे चले जा 1000 रुपया
मुकाबलो ताईं सत वक़्त जो दिल मां निकितो न साईं पैसो ॾे ऐं रोड जे हेठां हूंदो आहे ऐं आउं सचे ज़िले जे माण्हुनि खे सलाम पेश करियां थो वाह वाह ये तो गोला ही करा दी मोटर बड़ा ऐं जाने जाने आपने 100 रुपया बिल दियो जाने से खानो ये न कर खानो तो नाजायज़ी करी जो लाउड ते उठो हटे सच के वंदे गलत गाने ऊपर वालो तो नाजायज़ी न करियो हटे दे लगे तेरे फ्री दर करवाने अगे यार सतजियो किथा बेटा सर मेले ला करे मुझे अंदरो भी ड्यूटी दिनो जावा तेरे में मजी आ वता तो दाल आगा कंदो मामो खागा भाई हेदर से पटवारी का मला को कदे दिनो आया रात बजिया मुकाबला का इज्जत हेलवा खा बादशाह तमाम बेहतरीन जोड़ी मुझे नाम की शुरुआत हाजी खास के लिए मुझे ॿुधाईंदा
अब देखिए मुकाबले में इसे पहले खताब हुसैन शीटी है पहले वाह सोशल मीडिया पे मशहूर गुलाम नबी शीटी मुझे बात है ये पार्टी तो लोग क्या बात है हैदराबाद में क्या गुलाम नबी शीटी अब शीटी की छाप गए नहीं सैयद अजीब समन शाह फकर शीटी वाले का मुकाबला हुआ साएंगे जो धक्के की कार हां तो धक्के की कार तो छाप में साएंगे धक्का ला दे भाई जरूरी है जरूरी है पहलवान गुलाम नबी शीटी आई पहलवान हुदा इरफान जा बादशाह अरे इरफान जा बोले भेड़ इरफान जा मल्ले बकायदा पहलवान इरफान जा साईं मुराद शाह जो पुत्र पहलवान मुराद शाह नवाब शाह हां सही साईं पहलवान मुराद शाह जो पुत्र खानदानी पहलवान सही वाह वाह सही ख्याल करेगी लोडे कम करेगी तो पाजो साईं नाव के होती नाव चलाओ अजय माइक में समझाए में लोडे समझाएगा माइक में छो यहां बता दे के ना मुझे बिल रखन ना रखन बाकी धक्का आवा छया तो प्लीज पुत्र तो के मोकला अज मैं गारंटी हेलो दोस्तों हमारा एक खबर आ रहा है ना रकम खुदाया साईं कमी पेशी किया पर साईं ते दिल रो करे बुलाने की साईं ते दिल रो ये जोड़ी जोड़ी आया भरपूर किलो करा या कदारा साईं दुआ पुटारो थई घड़ी बटी बबोल छोड़ जाती हो अरे तकरो किलो करा से पर या 50 दी जोड़िया रे जेतरो नाम रखला तो थोड़ा ए सलाम करियो अई अदमे दिया को लगा मुकमान कपूर साहब एक और थी आई वाले गुलाम वारा हाथ दे बंदना नहीं खबर शेयर करवाना अपने हाथ में लगा हट गया भाई सकते बच्चों बिल्कुल अब अल्लाह सही लगे चारी नो करे लगे सबै सही दवा बा मोह तो मानो ऋषि दवा गई है वो तो हाल ऋषि दवा गई है वाह वाह हदबेरिया मुकाबला होता है इससे कोई ये सब दुनिया में जोड़ी के वाह जैसा बचा तो अभी कभी डाली सब तू खटी ये बात खटा बड़े सकरात में जोड़े मतलब क्या वाह रात को दिया बता लो वाह मिला मारी कोशिश हुई बड़े बच्चे
सीधी खुदा हल्ले बच्चे हल्ले सीधी बच्चे हल्ले सीधी यार मेरी गलती के हारी तो बला मरण मार के मरण दो घर को गंगा की गोद में सिर भर दो एड़ो करो कर दो देखो मारे मोटे को इधर पासे इरफान चार इधर पासे विराट विशिटी तमाम बेहतरीन जोड़ी जाओ नौ चैनल वालों के साथ तमाम दोस्तों सीधी भली मले गया सीधी बात भला कदर करो सीधी बात भला करो के बना भली जोड़ी इनाम दो भला ये फर्ज पहलवान है ना पहलवान फर्ज है सही चाहते हो किरा चले नाम मत किरे चले नाम पर मेहरबानी करें भाई तो मत भलो करवाने के इंसान नसीब जी गाले तो इना मत बाकी जान मत बनाने में कितना तू ना मत भाई भलो करवाना भाई के नाम दो भाई जान मत ओ गुला नबी एकरी गाल भाई बताए अपनी गाल बुझे गौर से अन्य कहीं आई
खामोश मुझे गान बुझे ना बारा आगे गदे ना सिंध गिदे कौन खाती है हां बड़े थक जी आयो जा किए मुझे माई लगे तो दस्यो है ना आई तो धक्के तो तुझे ला सुठो कोन जो तो आओ तो बुधाई छे असी मुझे दस्या नहीं भाई बाकी शायद गड़बड़ा के मैदान में बोल रहा बाकी इतने सिला रहा बाकी मुझे दुआ हरी नॉर्मली ने बोले अजा तो पानी तैयारी कर बाबा मुझे तैयारी के भी करी तो असीम सैयद ये मदा भूल जने असा बनाते रखियो सी अब खेरो जवानी गाली आई हटुला भाव मुकाबलो कर खेरो जवानी हटुला भाव हिंदुल माटे को बात करो उनका मुकाबला करो हटुला भाव और अल्लाह वदो अल्लाह बेसा कंदो इंशाअल्लाह असांजी नज़र खुदा का मसलो कोन्हे होशियार अजी तो के नस्ल देखा है बिल्कुल गुजाकले बबर हेर करो दारण मयो पैंजो जमीनो पैंजो छोटे वाणियो पैंजो बाबा बलाई ना बाबा बलाई ना तो की मेलो बटलो पहलवान आई साईं समन शाह खानदान माए पर एडा असांजो भलो पहलवान मौजूद है साईं अयाब शाह जिने जेतरी तारीफ करी ओतरी घट आहे साईं साईं उसको मला केने तोरे फाइनल दीदो गाली मला को केने तोरे है मुकाबला आने किला भाई डायरेक्टर सिटी है भाई इरफान शाह तेरा 12 लाख करोड़ कमा लिया मला को आने फाइनल दीदो और मुझे इसे मुकाबला दिलो होशियारी बोलो ये छोरो भली जोड़ी अपने कोने बनने सुजो भली जोड़िया भले गंजे कदर करो बोलो सैयद के नाम जो भले जीती सारे अरे नींद मुझे हाथ ना मारेगा बाबा चारों काम लंबो होशियारी छोरो ए बाबा सैयद पोया लगिया अखी खोले बनने सुजो बाबा सैयद पोया लगिया मोती छा तक कंदो नाम
बाबा भले अगी मन कोई मारे कोई अब ताली लगे चोरी ताली लगे वाह छोरा वाह हेलो माबा सिकंदर हंजा अब हल्ला के तुझे 1000 रुपया मिलंदो बदो तुझे माइक्रोन 1000 बदो अब अभी बोला आई खेरो जमाली उड़न अरफान शाही शोरो खानो अरफान का शोरे बिन माकोड़ बोसा बड़ा कौन तेरे हुए थे अब बोले आई रखंदा तुम ना नबी ता मीरसन ता खेरमांद पुरोई मीरसन सोलंकी के बाकायदे इनाम ॾेई रहियो आहे मीरसन सोलंकी जो नाम हक़ भलो मुक़ाबिलो ऐं दरगाह जा बिल थींदा हाणे इंशाअल्लाह ताला बिल त सभु हुजनि तंहिं करे दरगाह जो बिल पहलवान सदाम हुसैन शीदी पहलवान साईं इरफान शाह वाह वाह इरफान शाह पढ़े हो साईं मेरा सदाम हुसैन शीदी के पर ना सही सदाम या जल दे सी बोलो होशियार हां सदाम अख्तर भाई मल्ल करे मुझे उच्चार करे आया उसने बलाद में विरोध होया तुमके हथ में कोन तो आना यार अब हां तो के वो पान वाला खाना मारे खबर है ये बाबरी दे बात हेलो मतलब मेरे रिकॉर्ड करो बाकी अब खानी छोरो कपड़ा पाए अब ये पहले छोरो दरबार 1000 रुपया दे बाकी या करिए
सेक्रेटरी रहो तो वने चावल जो मिली न कयो सेक्रेटरी के वीडियो वीरसन सोलंकी का खेर मामला तिलक सारा रहा है मलाकड़ा टीवी जो ओनर वीरसन सोलंकी ओ चैनल जे सारी के दुनिया में हर रूप से पहुंचायो वॾी महिरबानी दादा ॾाढो असांजो ख़ैर मौद फिरोई जेको असां सां मोहबत करे थो मीरसन सोलंकी अलाह जो कसम मूंखे सदाईं सां मोहबत करे मल राम सां तमामु वॾियूं महिरबानियूं मला कहिड़े का ॿार असांखे पोइ ॻोल्हे असांखे अजर उपारायां ऐं ॾाढे ख़ैर मौद फिरोई तमामु थोराइंदा आहियूं मोला हिनखे वधाईंदो मोला कंदो ख़ुशि हूंदो हीउ सची माण्हू आहे सदाईं इनशाला ॿेड़ो लुॾंदो पर ॿुॾंदो कोन मोला कंदो ख़ुशि हूंदो आबाद हूंदो सिकंदर के पारा सिकंदर के पारा सुंदर तू हिदायत तस्वीर ॾाढे सां कढा ओ हर साल तुम हो जो